सभी साथियों को राम राम। आप सबका हमारे चैनल पे स्वागत है। साथियों, दादा लख्मी चंद जी की लिखी हुई हीर रांझे के किस्से की बहुत पुरानी रागनी, जब हम छोटे बच्चे थे तब से ये रागनी सुनते हैं। तो साथियों, जो नए लेखक हैं, जिनको रागनी लिखने का, गाने लिखने का, भजन लिखने का शौक है, वो प्लीज कृपा करके ज़्यादा से ज़्यादा ध्यान दें। देखना, एक एक बोल हम बोल के बताएंगे, ना कि गा के बताएंगे। तो बोल के सुनो और देखना, हम बताएंगे बीच बीच में कैसे क्या लेखनी क्या होती है। तो साथियों, ये मौका है जब वो बाबा जी रांझा एक कुएं पर जावै है, तो तब कैसे क्या पनिहारी उन्हें के के बता रही है, ये सारा वाक्या है। तो टेक में दादा ने के बताया, कुएं पै लुगाइयां धोरै, कुएं पै लुगाइयां धोरै, काम के फकीर का, अर फिरै सै बहकाया रै मोडे, तू चौकस किसे बीर का। तो साथियों, ये फकीर का, बीर का, जो नए लेखक हैं, ध्यान दें, फकीर का, बीर का, जो स्थाई होती है, जिसको टेक बोल देते हैं, तो ये चीज जरूरी है। अब कली नंबर 1 में दादा लख्मी चंद जी ने के बताया भला, देखे बीर का बहकाया मोडे, घर कुणबे नै त्याग ज्या, भूख प्यास सारी बाबा, सौ सौ कोसे भाग ज्या। बूझे तै भी बूझे कोन्या, काया में बळ लाग ज्या, अर पड़्या रह जाळ के में, जी नै रासा जाग ज्या। लाग ज्या लपेटा जिसकै, लाग ज्या लपेटा जिसकै, इश्क की जंजीर का, अर फिरै सै बहकाया मोडे, तू चौकस किसे बीर का। तो साथियों, पहली कली में देखो, त्याग ज्या, भाग ज्या, लाग ज्या, जाग ज्या, लाग ज्या लपेटा। तो साथियों, ये जो है नए लेखक जो हैं वो प्लीज ध्यान दें, तो ये चीजें होनी चाहिए, त्याग ज्या, लाग ज्या, भाग ज्या। ये दादा लख्मी चंद जी की प्योर जो 24 कैरेट का सोना था वो कविता ही है, इससे हमें सीखने को मिलता है। तो कली नंबर 2 में दादा ने क्या बताया साथियों, न्यू कहवै ढंग हाल देख तेरा, नजरों से पहचान लिया, भगवा भेष करके पर्दा, पाप का क्यों ताण लिया। चाहता नहीं जीवणा, मन में मरणा मान लिया, अर पाणी का तै बहाना मोडे, ओडा तन्नै आण लिया। जाण लिया हमनै ओ बाबा, जाण लिया हमनै ओ बाबा, तू तिसाया ना नीर का, अर फिरै सै बहकाया मोडे, तू चौकस किसे बीर का। तो साथियों, दूसरी कली में देखो, पहचान लिया, ताण लिया, मान लिया, आण लिया, अर फिर मिलान के करा दादा जी ने, जाण लिया। तो ये चीजें साथियों, नए लेखकों की लेखनी में ये चीजें आनी चाहिए। ये दादा लख्मी चंद जी की प्योर लेखनी है। तो तीसरी कली में दादा जी ने के बताया भला, दिखै सै या तेरे ना की दुनिया उजड़गी, मिलके लुगाई कोए तेरे तै बिछड़गी। इश्क की तै नागण काली बिल के में बड़गी, अर कर लिए विचार बाबा मैं नजरां में चढ़गी। बात के बिगड़गी बणके, बात के बिगड़गी बणके, यो खेल सै तकदीर का, अर फिरै सै बहकाया मोडे, तू चौकस किसे बीर का। तो साथियों, तीसरी कली में भी देखो, दुनिया उजड़गी, बिछड़गी, बड़गी, चढ़गी, अर बात के बिगड़गी। तो ये दादा जिया की जो एक नंबर की जो टॉप क्लास की लेखनी है, ये है साथियों। अब चौथी कली में दादा लख्मी चंद जी ने जमाए तोड़ पाड़ दिए। सुणन की बात, काम सै इंसाफी बाबा, उम्र है कमावण की, बार बार जिंदगानी बावड़ के ना आवण की। आंख सै कटीली तेरी मार के गिरावण की, देखे बिना सरता कोन्या टाल कर लखावण की। अर गावण की खटक में लख्मी, गावण की खटक में लख्मी, झोड़ा होया शरीर का, अर फिरै सै बहकाया मोडे, चौकस किसे बीर का। तो इसमें भी देखो साथियों, कमावण की, आवण की, गिरावण की, लखावण की, अर मिलान के करया दादा जी ने, गावण की। तो साथियों, ये दादा जिया की जो 24 कैरेट जो बोलते हैं ओरिजिनल लेखनी है, शुद्ध लेखनी, तो ये साथियों, उम्मीद है आपने वीडियो पसंद आया होगा। इसने ज़्यादा से ज़्यादा लाइक करना, शेयर करना और जो नए साथी चैनल से जुड़े हों, चैनल को सब्सक्राइब भी ज़रूर कर लेना। जल्द मिलांगे साथियों किसी दूसरी सुपर डुपर हिट रागनी के साथ। तब तक आप सबके प्यार, प्रेम, आशीर्वाद, दुआओं, सहयोग के लिए हम आपके बहुत बहुत आभारी हैं। एक बार फिर से आप सबका बहुत बहुत धन्यवाद।